हेलो फ्रेंड, गुड इवनिंग। कैसे हैं? प्रणाम। का हाल चल बा? एक लोकगीत के डामी देनी है और सबके बीच में बहुत जल्दी जाए। जिस तरह से होली के प्यार आशीर्वाद देनी है उस तरह से लोकगीत के भी पवन भैया के लिखल गाना बहुत निक बा और नया मैटर है मार्केट से सबसे बिल्कुल हटके जो ना म्यूजिक से सजा होता नहीं। हमनी के रंजय भैया सिम्फनी स्टूडियो में भी हमनी के बानी चाह बहुत अच्छा लागल है। कुछ नया करे के प्रयास कैले बानी सर्व सब जरूर सर्व सबके बीच में वो सबसे महत्वपूर्ण सूचना दे दी। जे भी हमार भाई गायक बा चाहे राइटर बा जे भी बा ओकरा के एगो हम संदेश देवे के चाहता नहीं। जो भी गलती भइल से भइल, लेकिन 2017 से केहू अश्लील ना गावे ना लिखे, चूँकि हम भी सब बंद कर दिल बने। पहले गलती में कदू लिखा गल बा और हमनी के दू शब्दी भाषा गौनी है जा दू अर्थी कुछ रही लेकिन पर्दा में रही। एगो प्रभा सबके बीच में भी गई बा खेसारी भाई के चैता गाना कैसेट के नाम बा चटनी चाटनी। ओमे वो गाना बा सुनाओ तनी डाउनलोड करके सुन। कि चैत के गरमी त भइल कमीना, कैसे बताई राजा मुश्किल बजीना। हो चैत के गरमी त भइल कमीना, कैसे बताई राजा मुश्किल बजीना। हरियाई न बिल चली बिजली के बिना, चोली आदि जवन सोखे पसीना, चोली ले आदि जवन सोखे पसीना। महंगाई के ख्याल रखते हुए ऐसा कपड़ा पहने के बजाय पैसे ना खींच ले, पंखा की जरूरत न पड़े ना ये सीखे। भाई हम बचाओ चाहते नहीं आप सब जो नाच दिले राजा जी के गाना देख ले रहनी। हाँ कि लाइट बॉडी खोजे से जिया पहोल हो समांग बकलोल बासखी और लोल बासखी रे बकलोल बासखी रे बकलोल बासखी। निक लागे न बोल मुआ के चाल हो करेले हमसे जोर जबरी। भैया के लिखा रहा बहुत अच्छा रिस्पांस मिला मार्केट से। और फिर 31 मार्च याद रखी नेट पर नया धमाका होके वाला बा।